नमस्कार, राम राम, जय जोहार। मैं हूं आप सबके मितान दीपक कुमार निर्मलकर और स्वागत करत हूं आप सब झन के मोर ब्लॉग चैनल दीपक कुमार ब्लॉगर सीजी में। संगवारी हो, कल के वीडियो में आप देखे रहे हो कि मोर एक सीलिंग, मतलब हॉल के सीलिंग दो पार्टीशन में है बीम के वजह से, तो एक साइड के सीलिंग और एक दीवार, मतलब एक रूम के डोर लिंटल तक की दीवार ह कल छबई होए रहिस हे। और आज जो छबई मतलब कंप्लीट हो गई बीते हुए कल में, ओकर वीडियो आज बनात हूँ मैं। हाँ, तो आज भी मतलब एक दीवार, मतलब जो सीलिंग होए रहिस हे वही साइड के बीम के आधा ह कंप्लीट होए हे। मैं आप ला बता रहे हूँ कि मिस्त्री मन अपन हिसाब से आज छबई करही, काबर कि मतलब हम सोचत रहेन कि वो ह पूरा सीलिंग ले लेके बाद ही नीचे दीवार ला छाबही करके, लेकिन ऐसे नहीं, काबर ओमन अपन व्यवस्था के हिसाब से जो भाड़ा बंधे रहिस हे, भाड़ा बंधे के हिसाब से ओमन ह दीवार ला लिस हे। ओकर बाद जो डोर लिंटल है, डोर लिंटल बोले तो एक छज्जा जो निकालथन हमन सामान वामान रखे के काम आथे, ओकर धार कोर बनइस हे और जो एक रूम के गेट के पास के धार कोर वगैरह बनइस हे, तो ओमे थोड़ा समय लग जाथे। तो आओ चलथन वीडियो में और देखथन कि कैसे टाइप के काम होए हे कल के जो बीते हुए कल में और का का कैसे काम होए हे, है ना। और संगवारी हो, चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, कमेंट कर दो और शेयर जरूर कर दो। तो चलथन वीडियो की ओर और देखथन कैसे काम करे हे। संगवारी हो, ये जो सीलिंग है बीते हुए दो दिन पहली, मतलब कल के पहले दिन में कंप्लीट होए रहिस हे ये वाला दीवार, सामने वाला डोर तक के, और ये सीलिंग, और जो बीते हुए कल में ये पूरा ये दीवार और ये नीचे दीवार यहाँ तक के, और ये साइड सीलिंग, मतलब ये दीवार होए हे हल्का सा, हल्का सा नहीं, ये दीवार पूरा हो चुके हे और जो डोर लिंटल है ओकर धार कोर रेडी हो चुके हे। आप देख सकत हो ये कैसे किस टाइप से दिखत हे। यहाँ तक कि यह कंप्लीट हो चुके हे और हो सके तो आज ये दीवार ला करही, ओकर बाद ही कहीं इस साइड ला पकड़ही ओमन ह। और ये वाला जो दीवार है बचे छे अभी भी, आज यह मतलब हाथ लग जही ये वाला दीवार मन ह, सीलिंग मन ह। ये देख सकत हो संगवारी हो, ये वाला सीलिंग दीवार और ये डोर लिंटल यहाँ तक के कंप्लीट हो चुके हे। और ये तरफ के पूरा बचे भी ये वाला हा आज मोर ख्याल से हो सकथे काम चालू हो जाए ये साइड के हा। बाकी यहाँ तक के काम कंप्लीट हो चुके हे। आप ला कैसे लगत वीडियो, एक बार लाइक जरूर करहू। रोज के रोज आप ला एक वीडियो मिलत मोर घर के छबई के। और ये वाला जो भाड़ा है ये बचे हुए है, काबर कि वो साइड भाड़ा लगाही तब फिर लगाना तो पड़ही, ऐसे करके ये वाला खुले नहीं है। बाकी देख सकत हो यहाँ तक कंप्लीट हो चुके हे अपन मोर जो काम है बिजली वाला, ओकर डिब्बी मन भी बढ़िया दिखत हे। ये वाला पंखा के सीलिंग वाला डिब्बी भी दिखत हे, इस साइड भी मतलब दिखत हे। एकर काम हम हा छबाई होए के बाद करबो, पेंटिंग वेंटिंग होए के बाद। यहाँ तक के काम कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। संगवारी हो, तो संगवारी हो, देखे हो आप मन कि मोर हॉल के काम अभी मतलब आधा हो चुके हे और बचे हुए हे और आधा हॉल और दीवार मन, ओकर काम आज चालू हो जही। और अभी तो मैं सुबह सुबह पानी मारे बर आए हूँ, तो देखेंव कि इतना काम हो चुके हे तो एला पानी वानी मार दिया जाए, काम चालू हो जही आज। फिर ओकर बाद बाकी वीडियो बनाबो, तब तक के लिए राम राम, जय जोहार। संगवारी हो, ये छोटे से वीडियो एक पानी डालेन तेकर, एकर पहली वीडियो देख चुके हो, छोटे से अउ बना दे मैं पानी डाले के बाद। देख सकत हो पूरा पानी पानी दिखत हे और टपकत भी हे। एक बार पीछे कैमरा से अउ दिखा देता हूँ आप ला। ये पूरा पानी अभी भी एमा ती टपकत हे, पानी में भीगे हे दीवार में। देख सकत हो संगवारी हो। पूरा पानी पानी सब कति। ये पानी ड्रम ला भी भरत हमें हो। चालू कर दे मोटर, अभी पानी भरावत हे।